ये माता जी कहाँ जात हे, के फीट के हे? ये माता रानी 8.5 फीट के हे और ये अपन भिलाई नेहरू नगर जाही। ये वाला माता जी तो बहुत जबरदस्त लगत हे, नंदी बइला में बैठे हे माता जी ह, साथ में शंकर भगवान भोलेनाथ हे। कहाँ जाही, के फीट के हे? ये लगभग 10 फीट के हे। ये शंकर भगवान के साथ में हे माता, ये ह 6 फीट के हे। तो ईश्वर भाई, ये वाला मूर्ति कहाँ जाही, के फीट के हे? ये माता जी जाही, गदा चौक जाही, भिलाई। ये माता जी बहुत सुंदर लगत हे ईश्वर भाई, ये कहाँ जाही, के फीट के हे? पीछे में माता के पूरा नौ रूप दे हन, जो छत्तीसगढ़ के माता हे। अवइया नवरात्रि परब के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे, जय माता दी। और मैं अभी पहुंच चुके हूँ सूर्या आर्ट मालूद में, और यहाँ जो है दुर्गा माता जी के मूर्ति बनाए के काम चलत हे। काम लगभग कंप्लीट हो चुके हे और मैं आप मन ला दिखाहूँ कैसन कैसन स्वरूप में ये बार यहाँ के जो है माता जी मन ह जो है बने हुए हे और कतेक काम होए हे, कहाँ कहाँ जात हे यहाँ के जो है बनाए हुए मूर्ति, सब आप मन ला जाने बर मिलही। तो बने रहो हमर ये वीडियो में। और हमर बीच में मूर्तिकार ईश्वर साहू भाई हवे। ईश्वर भाई, जय माता दी, जय श्री राम। माता दी, जय श्री राम। कैसे चलत भाई काम बूता? बहुत बढ़िया। बढ़िया। तैयारी चलत हे। ऐसे? हाँ। मैं देखत हूँ यहाँ के जो है मूर्ति मन ला तो लगभग काम कंप्लीट हो गया, ऐसे लगत कुछ कुछ मूर्ति बस में काम बचे हे। हाँ, कुछ कुछ मूर्ति काम बचे हे, बाकी तो पूरा कंप्लीट। चलो ठीक है, तो आप मन ला पूरा मूर्ति हमन दिखाबो। भाई यहाँ से शुरुआत करथन, ये माता जी के बारे में बताओ आप मन ह, और ये कहाँ जाही, कौन सा थीम में है, ये ला थोड़ा बताओ। ये पीछे में माता के पूरा नौ रूप दे हन, जो छत्तीसगढ़ के माता है, और नॉर्मली शेर में बैठे हे पहाड़ में। कहाँ जात हे? ये खेरधा जाही भैया। के फीट के हे? ये 8 फीट के। 8 फीट के हे। अच्छा, वो साइड भी हमन देखत हन, वो माता जी के बारे में बताओ, के फीट के हे, कहाँ जाही? ये ह लगभग 8.5 फीट के हे। ये ह उतई से ना 20 किलोमीटर और आगे जाही। ओकर बाजू में है तेन माता जी के बारे में बताबे। वो ह अर्धनारेश्वर माता, अर्धनारेश्वर हरे, जो आधा शंकर भगवान के रूप हे, आधा माता के। अच्छा, के फीट के हे ये ह? ये 8 फीट के हे। 8 फीट के हे ना? कहाँ जात हे? ये गांव के हरे। अच्छा, गाँवे के हरे। हाँ। ये माता जी कहाँ जाही भाई और के फीट के हे, कौन से रूप में हे? ये माता 7 फीट के हे, जो महाकाल में पानी डालत हे, और ये मूर्ति भी गांव के हरे। अच्छा, गांव में मतलब बनाए हुए मूर्ति के ठन रही? दो मूर्ति जात हे। दो मूर्ति जाही, दो पारा में? हाँ। अच्छा, और ये जो काली माता कहाँ जाही? ये पेंड्री जाही, धमधा के आगे, और ये 7 फीट के हे भैया। 7 फीट के। एमे अभी काम बचे हे का? हाँ, काम बचे हे, समिति वाले सामान नहीं ला हे। तेखर सेती पिछवा हे कि दे? हाँ। जी, और ये तरफ हमन ला देखे बर मिलत हे, ये मूर्ति कहाँ जाही, कौन से रूप में हे, के फीट के हे? ये शंकर भगवान के साथ में हे माता, ये ह 6 फीट के हे और ये मेड़ेसरा जाही। ये सरस्वती माता है। कहाँ जात हे? ये सिमगा जाही। सिमगा जाही, सिमगा से भी आहे ऑर्डर? हाँ। अच्छा, के फीट के हे? ये 6 फीट के हे। 6 फीट के। ये कहाँ, एमे के जो है काम कंप्लीट हो गया का? नहीं, कुछ कुछ काम बाकी हे, लेस वेस। अच्छा। जी, अब ये तरफ हमन देखत हन, आपके पिताजी मन ह जो है काम करत हे, माता जी के मूर्ति में शायद श्रृंगार के काम चलत हे। तो ये मूर्ति कहाँ जाही और कैसन स्वरूप में हे? ये ह नॉर्मल अम्बा माता के स्वरूप में हे, ये झूरा डबरी जाही। झूरा डबरी जाही। हाँ। अच्छा, के फीट के हे? ये 6 फीट के हे। 6 फीट के हे ना? हाँ। और एमे भी अभी काम थोड़ा बहुत बचे लगत, बाल संवारत हे पिताजी। हाँ। लगभग कंप्लीट हे, कुछ कुछ काम करत हे। अब ये माता जी ला देखत हव, पूरा श्रृंगार एकदम बढ़िया हो हे। ये कहाँ जाही, के फीट के हे? ये 8.5 फीट के हे माता ह, और ये चंदखुरी जाही। चंदखुरी जाही, एखर श्रृंगार बहुत ज्यादा देखे बर मिलत हे। हाँ, ये गुंडरदेही जाही, ये 7 फीट के मूर्ति है, ये भी अम्बा माता के स्वरूप में है। अम्बा माता के स्वरूप में है। तो ईश्वर भाई, ये वाला मूर्ति कहाँ जाही, के फीट के हे? ये 7 फीट के, ये धमधा जाही। धमधा जाही? हाँ। अच्छा, तो धमधा से ऑर्डर पहली बार आहे कि वो आते रहिथे? नहीं, 2-3 साल हो गए आते रहिथे। ये माता जी जाही, गदा चौक जाही, भिलाई। अच्छा, अब वो शेर हे बाजू में और नंदी महाराज भी हे। वो नंदी अपन भोलेनाथ के सवारी और शेर अपन माता के सवारी। माता के सवारी। बहुत सुंदर ये मूर्ति ला बनाए हो ईश्वर भाई आप मन ह। और ये वाला माता जी तो बहुत जबरदस्त लगत हे, नंदी बइला में बैठे हे माता जी ह, साथ में शंकर भगवान भोलेनाथ हे। कहाँ जाही, के फीट के हे? ये लगभग 10 फीट के हे और ये सिकोला बस्ती जाही। ये अपन गौरी माता के स्वरूप में है। गौरी माता के स्वरूप में है। हाँ। जी, और ये माता जी ये अभी ये तैयार नहीं होए लगत हे। ये पंचमी के लिए हरे, मगर अपन तरफ से अपन मन कंप्लीट करके रख दे हन। अच्छा, पंचमी के लिए सरस्वती माता। हाँ। जी, आप मन देख सकत हो अभी एमे काम बचे हुए हे। ये माता जी बहुत सुंदर लगत हे ईश्वर भाई, ये कहाँ जाही, के फीट के हे? ये ह लगभग 8 फीट के हे और ये कोहका जाही। कोहका जाही? हाँ। और माता जी के पूरा श्रृंगार हो गए कि बचे हे थोड़ा बहुत? बचे हे, कान के स्टोन लगाना हे। हाँ। कुछ कुछ काम बाकी हे। अच्छा, आर्च बहुत बढ़िया तैयार करे हस एमे। हाँ। आर्च काम भी बचे लगथे। बचे हे, मयूर पंख आही ना। हाँ, शेर मन के भी काम अभी बचे हे। काम बाकी हे। मेहंदी भी बहुत सुंदर लगथे। मेहंदी लगइया बाहर से बुलाथो कि उही मन लगाथो? नहीं, बाहर से आथे, बाकी समिति वाले चार्ज देथे ओला। अच्छा, ओखर चार्ज समिति वाला मन देथे ना? हाँ। ये माता दी जाही अपन धमतरी, जालमपुर। जालमपुर। अउ के फीट के हे? ये ह लगभग 11 फीट के हे। 11 फीट के। तो एखर साथ में कौन कौन दिखाई देथे? साथ में एक साइड कार्तिक हे और एक साइड गणेश हे। अच्छा, कार्तिक अउ गणेश साथ में हवे। हाँ। जी, तो देख ही सकत हो आप मन हा। और एमे अभी काम बचे हे लगथे, श्रृंगार के काम हा। हाँ, श्रृंगार के काम बाकी हे। समिति वाला आज ही जाही भैया ये मूर्ति। अच्छा, आज ही जाही, मतलब 20 सितंबर के जाही। हाँ। तो ये सरस्वती माता कहाँ जाही और के फीट के हे भाई? ये ह लगभग 7.5 फीट के हे। ये मूर्ति राजनांदगांव जाही। राजनांदगांव जाही। हाँ। जी, तो एमे जो है काम कंप्लीट हो गए कि बचे हे? कंप्लीट हो गए, लगभग स्टोन के काम बाकी हे। अच्छा, तो थोड़ा बहुत काम लगभग सबो मूर्ति मन में बचे हे लगथे। हाँ, ये अपन वही कृष्ण भगवान के स्वरूप में हे। ये मूर्ति कवर्धा जाही। कवर्धा जाही। के फीट के हे? ये 6.5 फीट के। 6.5 फीट के हे ना? चलो, ठीक हे। ये माता जी कहाँ जाही, के फीट के हे? ये माता दी ह वही 8 फीट के हे, ये पोटिया जाही। पोटिया जाही ना? हाँ। और एमे जो है काम कंप्लीट हो गए का पूरा? हाँ, कंप्लीट हे मूर्ति। ये माता जी कहाँ जाथे, के फीट के हे? ये माता रानी 8.5 फीट के हे और ये अपन भिलाई नेहरू नगर जाही। भिलाई नेहरू नगर। हाँ। तो ये बार जो है ऑर्डर कौन से जगह से ज़्यादा आहे? ज़्यादा वही अभी तो हर एक जगह से आथे। रायपुर हे, भिलाई हे, राजनांदगांव हे, धमतरी हे, कवर्धा हे, बालोद हे, बहुत जगह से, बिलासपुर से भी आहे। तो आप मन ला मैं यहाँ के जो है बने हुए मूर्ति मन ला दिखाए हों और एक से बढ़कर एक सुंदर सुंदर दुर्गा माता जी के, सरस्वती माता जी के मूर्ति आप मन ला देखे बर मिलिस होही। और अभी काम लगभग कंप्लीट हो चुके हे, थोड़ा थोड़ा काम बचे हुए हे कुछ कुछ मूर्ति मन में। और ईश्वर भाई से और जान लेथन हमन ह कि ये बार इखर मन के पास कतेकन ऑर्डर आए हुए हे। तो ईश्वर भाई, ये दरी कतेकन ऑर्डर आए हे दुर्गा माता जी के, सरस्वती माता के, कुल बात करबो तो? कुल मूर्ति अभी 25 मूर्ति हे भैया। 25 मूर्ति हे। हाँ। पिछले साल के हिसाब से देखा जाए तो ये साल कम हे कि ज़्यादा हे? दो मूर्ति एक्स्ट्रा हे। दो मूर्ति एक्स्ट्रा हे ना? हाँ। अच्छा, और काम करइया उतने हे कि अउ आहे साथ में, मतलब कुछ? साथ में वो सीखने वाला आहे एक दो लड़का। ईश्वर भाई, मूर्ति मन में तो काम चलत हे, कुछ कुछ कंप्लीट हो चुके हे, तो यहाँ से लेगे के शुरुआत कब से हो जाही? लेगे के शुरुआत आज ही से हे। 20 तारीख से? 20 तारीख से दो तीन मूर्ति धमतरी हो गे, बिलासपुर हो गे, राजनांदगांव हो गे, यहाँ के मूर्ति मन चले जाही। जी। तो संगवारी हो, एखर साथ ये वीडियो ल मैं आखिरी करत हूँ। कैसे लगिस वीडियो जरूर कमेंट करके बताहू। देखत रहो अपन हमर मोर मितान चैनल। जय माता दी।